आप विरहा में भी हम तरह सुना दे सुंदर विरहा होने से सुने के मिलल एने से भी आप लोगन के वैसने विरहा आई भी उठा के देखी भोले बाबा जोगिया घोरा लोग कहलन धन बढ़े तो बढ़े लेकिन मन बढ़े के ना चाहिए धन बढ़ेला तो कामे आवेला आ जब मन बढ़ेला तो लात जूता खियावेला केहू होखे धन बढ़ी बढ़े दिया लेकिन मन बढ़ी तो रोक ली हो भाव बा कैसे व्योम विथिका में उद्घोष करके सब वीर विजयी पताखा उड़ाते रहे आदि परिजान देना गमाराज ने स्थान सम्मान खरीदम बचाते रहे राजा रावण प्रतापी था पंडित महा और विश्व भर में कोई जिसका सानी नहीं जिंदगानी जवानी वृथा बाहुबल जब जमाने में रह जाए पानी नहीं अरे जिंदगानी जवानी वृथा बाहुबल जब जमाने में रह जाए पानी नहीं कहल जाला कि पानी वाला मर्द नहीं कि पानी वाला बरद नहीं शूद्र के जनेऊ ना होला पाड़ा के पखेऊ ना होला फल तो बहुते बा बाजारी से लेके बगीचा ले बाकी बनोरन खातिर सेव ना होला ए भैया लोग बतावेलन आप सब जानीला वेद पुराण में लिखल गईल रावण से प्रतापी और रावण से महान रावण से विद्वान कोई ना रहल रावण के पता रहल अरे वाह हमके कब आ कहां आ कैसे मराए के वाह फिर भी काल के रूप में मौत के रूप में हरण के कर कैलस ये कर हो माई जानकी का अरे वाह वो रावण जानता था फिर भी अपने मौत के रूप में वाह ओ माई जानकी का हरण रावण कई के ले आके अशोक वाटिका में बैठा देला भैया हो हनुमान का मदद से वही लंकावा पर पुल बनाई आज जब लंका पर पुल बनाई लेकर के बंदरी सेना चढ़ाई कैला भगवान राम विशाल रावण के मार के लंका का सर्वनाश कई के अयोध्या वापसी कैलन और जब अयोध्या वापसी कैलन तब विरहा में एक लाइन गजल के अंदाज लगल भैया कैसे बेचन भैया तोहरे नियर कोनो फैन रहे वासिक कहे का अरे इतने करीब अरे इतने करीब आके दगा दे गई मुझे इतने करीब आके दगा दे गई मुझे अरे इतना करीब आके दगा
लंका का राजा ए, लंकेश मरा गई। अरे वाह। जब लंका का राजा लंकेश मरा गई आहा, तो लंका में के बचल? के हो? के बचल? विभीषण। विभीषण तो राम की लगे रहल। हाँ, वो तो लंका में रहल जब महाराज था। ओ लंका में अब केहू नहीं खे जे लंका के चलावे, जे लंका के देखभाल करे। भाव कैसे? अरे दुश्मन को मारी डाल रघुवीर लंका में। बहुत अच्छा। दुश्मन को मारी डाल रघुवीर लंका में। लोग कहेला कि हम दो हमारे दो तो उसे शांति हो जाई। कब हो ना शांति बदे संस्कार के जरूरत है। करे में सब गुण रहल, खाली संस्कार न रहल। अच्छा जब केहू कुछ कहे तो ओकर उल्टा ओके समझ में आवे। मने वे हालो कर है कि बरसे कमल भीगे पानी। ओके लोग कहे कि मान कि आई सत्य है तब बुझाव कि लोग हमके भड़कावत है। आज जब लोग कहे कि चल गेहूं के मारे के मुआवे के तो समझे कि ये बढ़िया। ए भैया रावण का अत्याचार से रावण का खात्मा हो गई, लंका का सर्वनाश हो गई। कुछ लोग कहेला कि लंका जोर के राखी हो गई। सत्य हो सकत है या ना भी हो सकत है, दोनों बात बा। अगर शक्ति हो तो सोना राख भी हो, आ जहाँ शक्ति ना हुआ सोना राख कबो कतई ना हुई। ए भैया अयोध्या में भगवान राम आ गईलन। लंका का राजा आखिर बनी तो के बनी, कोई भी विभीषण के ले जाके लंका सौंप दिया। कला की अब कौने बात का डर बा हो, अत्याचार करे वाला अत्याचारी मर गई, लेके आई जगह जमीन आ चैन का रोटी खा राज भोगा बाबू। ये तो विभीषण चाहत रहे। लोग कहेला कि लंका में विभीषण रहे, राक्षसन के बीच में एगो भोल मनई रहे। अरे वाह। लोग कहेला घर का भेद ही लंका का है। भगवान राम का लकिला है लेके रह ए हरी लेके विभीषण लंका का सगरी जवन बचल राजकोच अपन चलावत था। बाकी वही रावण का भाई जेकर नाम बतावल गई विभीषण कुंभकर्ण। कुंभकर्ण ना जनली तो पीछे बोलली। वाह रावण का भाई कुंभकर्ण जाना का बेटा पैदा भइल रहल। नक्षत्र कमर रहल कवन हो? मूल नक्षत्र। जब मूल नक्षत्र में पैदा हो गई यही दुखम वो अपना बेटा के फेंकवा दिया दंडक वन में। वही दंडक वन में विभीषण का कुंभकर्ण का बेटा मूलकासुर के नाम से तैयार भइल। मूल नक्षत्र में पैदा बेटा वही दंडक बनवा में जब मूलकासुर का नाम से तैयार भइल है, जवान भइल है, सयान भइल है। आज जब खबर मिलल कि लंका का राज बिलट गई, लंका का राजा मारल गईल, मारे वाला राम हुआ आ भेद देवे वाला विभीषण, गुस्सा में त्रिशूल उठौला, अपन खड़क भुजाली उठौला, जवन जवन हथियार बा कटिंग कटिंग का सघरी लेके चल दिहलस। एक ही सोच बनौले बा चलब लंकवा में तो सबसे पहले अपने चाचा के यानी विभीषण के मारब, और ओकरे बाद राम के मारब,
आ फिर लंका का राजा बन के हमरा चला ये सोच के आ वही लंका की ओर चले का तैयारी कैले है। गीत लगल भैया। ये गीत के गावे वाला ओ सिंगर का नाम खेसारी लाल यादव। गौले रहलन कोनो लड़की कहत या कि ना जाई, ओकर माई कहत या काहे रे रुपया पैसा डुबा देबी का, कहत या लड़किया कि का जाई, तू जवन देख के बियाह कैले बड़ू, जवन हमके मर्द मिल गई, ओह कहत अरु जाए के हम ना जाई। कहले रहल का अब ही मिले झरल रे अब ही मिले झरल नहीं लहंगा के झोली मई रे हम ना जाई। अब ही मिले झरल नहीं लहंगा के झोली मई रे हम ना जाई। ससुरा में पियावा बकलेल मई रे हम ना जाई। लेकिन मुल्कासुर बैठ गए वही दंडक वन में और वही ब्रह्मा जी का आवाहन करे लगल। हाँ तो हो के वो देवते हुआ जे जब्बे बोलावे ना बुझाओ कि खली हरे बैठल हो, एकदम तड़ाक दे आवा भड़ाक दे के वरदान गायब हो जा। मुल्कासुर बैठल हो, आसन मार के ध्यान लगौले हो, हाथ जोड़ के ओम ब्रह्माय नमः ओम ब्रह्माय नमः आतौले 5 गो मूड़ी ले आ गइल। कहो बेटा क्या चाहिए? खड़ा हो गई कहला धन्य हो प्रभु, इतना जल्दी तू आवेला, आ गइल तो हमके वरदान दो। कैसन वरदान चाही? तई वरदान मांगता वही ब्रह्मा जी से। कैसा? ब्रह्मा का पूजा रे कैलस बनवा मजारी बालवा नावारे बनवा मजारी बालवा नावारे। मांगा बरदान जस विचार बालवा नावारे मांगा बरदान जस। भैया हो आ गइल ब्रह्मा जी वरदान मांग ले बेटा। कहलो कि हमके वरदान ये दे दो, पंतुआ मिठाई वाली। हमके वरदान ये चाहिए कि कौनो मर्द हमके मारे ना तो हमार मौत न होखे। ब्रह्मा जी मस्त कही के अंतर ध्यान हो गइल। कुंभकर्ण का बेटावा मुल्कासुर अरे वाह वरदान पा गई। कौनो मरद की मरले हमार मौत ना होई। अच्छा ऐसा वरदान केहू के दिया जा तो केहू का गोड़ धरती पर रही। मुल्कासुर तैयारी कैला वही लंका में पहुंच गई। और जब लंका में पहुंचल हो तब टेरी के भाव हो। अरे विभीषण भइले कुल के मुदई, बचाना वीर कोई लंका में सब मर गई। वही लंका में जाके मुल्कासुर लगल आवाज लगावे, आ विभीषण कहाँ हो तू? बाहर निकल के आ।
सोचा था कि भगवान राम कह के गईला कि लंका में अब कोनो न आई आ न तो के मुँह आई तई कौन बोलावो था ई तो कहां से नया एगो आ गल आई के विभीषण टुकुर टुकुर ताकत हुआ देखत हुवन विशाल रूप मुल्कासुर हाथ में खड़क जाली लेकर के ललकार रहल बा तू लंका का भेदी है और हमारे बाबूजी हमारे चाचा का दुश्मन अब तो के हम ही मारब मुल्कासुर लगल पोकियावे अभी भीषण लगल भागे गीत के भाव बदल गई अब मुल्कासुर विभीषण के मारे बदे चलल हो तो अपना जान पर आवेला तो लोग सोचेला कि बियरिए खोद लेती ई भागत आउ खेदियावत बा गीत के भावा भोर के बेला में मला भाई गावेलन अरे तू हके चढ़ई बो मैया चुनारिया की गंगा जी पारी कैदा गोजली मोर नेवारिया हो की गंगा जी पारी कैदा गोजली नेवारिया हो की गंगा जी घेरा में घेराई हो गई लंका सिंहासन हो भवनाथ जी के भागेला विभीषण लेके जाना हो भवनाथ जी के भागेला विभीषण लेके जाना हो अयोध्या में जाके रोवे राम के समान हो भवनवा गाढ़े में पड़ गई मोर परानवा हो भवनवा के गाढ़े में पड़ गई मोर परानवा हो भवनवा दूसरा के मारे में तो नीक लगबे करेला बाकी जब अपने पे पड़ेला तो वो घड़ी मनाई के बुझाला कि गलत कइले बानी ए भैया विभीषण भाग के ओही लंका से गईला कहां हो अयोध्या में और जा करके वही अयोध्या में भगवान राम का पैर पकड़ के अलग अलग रोवे रो रो करके भगवान राम से विभीषण कहे भगवान तू कहले रहला कि लंका में कोनो ऐसन वीर ना पैदा हुई जवन जान का खतरा बनी न जाने कैसन राक्षस आइल बा आउ खाली हमरे के मारे कहता भगवान मार गुस्सा में उठौला धनुष बाण आ लेके वही लंका में पहुंच गईलन भगवान राम लेके धनुष बाण वही लंका में गईलन जाके लंका में ललकारत हुवन कौन वीर है सामने आ मैं देखना चाहता हूँ कौन है तू दुई गो गोजी लिए गईला सा गोजी आजा के वही मुल्कासुर से कहत हूँ से साहब राजा की जय हो राजा की जय हो कोई तो है आया है आपको ललकार रहा है निकड़ल मुल्कासुर हो भैया आया के जब दुआरी पर ताकत है भगवान राम के जब देखल हो अरे वाह मुल्कासुर का गुस्सा आसमान पर मुल्कासुर गुस्सा में लाल भगवान राम की ओर ताकत बा ओह अच्छा तो लंका का सर्वनाशी ये इहे है वाह तो काहे पहले विभीषण के मारब
विभीषण के बाद में मारा, पहले ये के मारा। लेकर के हाथ में अस्त्र और शस्त्र चल दिया वह मुल्कासुर। भगवान राम बूझा था ना कि रावण के जब मार दियली ताई कौना खेत का मुरई अरे ई हमार का करबे करी। मुल्कासुर जब आगे बढ़ल तब भगवान राम हंस दिया, कल की सुनो लड़ाई के बाद मरद हुआ तयावा रणभूमि में फरियाल। वही रणभूमि में एक तरफ भगवान राम और दूसरी तरफ मुल्कासुर के बीच में लड़ाई हो रहा बा। स्वर्गीय रामदेव गुरु का जवानी में लगी थी। रामदेव गुरु जी गावे अरे पारी उमर कमरा लचकानी लड़ाई होके लगल, अस्त्र शस्त्र का प्रहार चले लगल। भगवान राम मारे भाई लगे आ लगे जरूर पट के गिर जा आ फिर आके सट जा। ओके तो वरदान रहल कि कोनो मरद की मरल मुल्कासुर का मौत ना होई। तो एक डर कथुआ कह एकदम चपले चलल है भगवान राम की ओर। आई सनासन बाढ़ का प्रहार करत हूँ कैसे तब पारी ना पवल रघुपरी कई के, पारी ना पवल रघुपरी कई के ऊपर लड़ाइया हो मुदैया नासिक कैलाश मैया। अच्छा तो जेके डर रहेला ऊ न डेराला। एक डर है नहीं खे कि इनके हमरे मरले कुछ होई तई हत्था चपले जात हो। अब भगवान राम धाय धाय बाण छोड़त हुआ, गर्दन पर लगे कटे गर्दन सट जा, बाई कटे सट जा, गोड़ कटे सट जा। ई सोचत है कि इनके मारब ना, इनके पकड़ के एगो लतवा से दाब के एगो पकड़ के उठा दे, दूगो राम हो जाई। यही सोचले बा जाय के अजय भी भगवान का ये फफेला धइल चाहत हो अतौले बैठ गई। राम ने उड़ के लगला भागे, धनुष बाण भगवान राम ओही रणभूमि में धनुष बाण फेंक करके अब भगवान राम लगलो भागे। सोचत हूँ अरे इहो वीर लंके में रहे वाला हो, कहां रहे त रावण के मरली त एक काहे नहीं खी मारत, आखिर ही काहे नहीं खे मौत। भाग के भगवान राम गइलो आ जाके झाड़ी में लुका गइलो। बड़ा विचित्र प्राणी। अभी हो प्राणी चहटत है ऊ प्राणी भागत है।
लुकाइल हुआ छिपल हुआ भगवान राम हकर हकर सांस लेत हुआ सोच रहल हन कि आज जान ना बची एगो राक्षस के द्वारा लगत है कि हमार मौत सुनिश्चित है। याद कैला भगवान राम ध्यान लगौला ओम ब्रह्माय नमः अतौले वो हो जाया गइला अजब हो जाई गइला भगवान राम पूछे लगला प्रभु ई कैसन लीला अगर हम मरा जाई त काहे रावण का जयकार होई काहे लंकेश का जयकार होई काहे लंका के राक्षसन का जयकार होई ब्रह्मा जी हंसे लगला कहला कि ना राक्षसन का जयकार कब होई होई नहीं भगवान राम कहला त करल का चाहत हुआ कहलो कि ये कोई चाहत है या कहल चाहत है कि तू हरी मरले ई मुल्कासुर ना मरी एक बार लंका में फिर से जानकी की आवे के पड़ी भगवान राम ताके लगलन कहला महाराज एक बेर आइल त कैसो बड़ा हिम्मत क के लेके गइले भगवान जी बता रहल हन ब्रह्मा जी बता रहल हन कि जानकी के हाथे एकर मौत लिखल है ए भैया हो मुल्कासुर भगवान राम के खोजत बा लुकाइल हूं हनुमान जी के ताकत हूं भगवान राम का जब ध्यान हनुमान की ओर गईल भैया भैया जब हनुमान की ओर गईल तो वही हनुमान के बोलावत हुआ आवा तो उस शीशो का पता ही सुरकत हुआ पता ही सुरकत ले सुल्तानपुर का बानर हो हनुमान जी आइला भगवान राम बतावत हुआ पहपट कलाई हनुमान से करते राम जी क्रिया डरिया लागेला अरे हनुमान से करते राम जी क्रिया डरिया लागेला मना जी तब लंका तो समरिया डरिया लागेला बुलाई के भगवान राम हनुमान से कहतरन कि हम लंका में विजयी ना हो खब उम्मीद में जितना रहल उम्मीद पर पानी फेर देहलस हनुमान जी हंसत हुआ कल हमके का करे के बतावा भगवान राम बतावत हुआ सब दिन बाह पूजावला हनुमत अजुओ बाह पूजावा हो जाके अयोध्या से सीता जी के लंका लियावा हो अरे पाके आदेश चले कपि बल करिया डरिया लागेला आ सीता जी से कहे धा करिया डरिया लागेला मुल्कासुर हमसे ना मराई हनुमान जी जाके अयोध्या से जानकी के लेके आवा हनुमान जी गईला माई जानकी के लेके चलल हुन हो भैया अल्लाह के भाव हो अरे नारी के जिंदगिया के नारी 16 श्रृंगार से पूरा ओकर जीवन हो जाला वैसे लोग कहेला कि अधूरा जीवन यापन करे ले एगो नारी 16 श्रृंगार से ओकर जीवन पूरा होला अरे नारी के जिंदगिया के सम्मानी हो से नूरवा बाबू मानी हो से नूरवा बाबू बिना से नूर पूरा न होला 16 हो सिंगार
कुछ होत बलवान। जबकि लोग कहेला कि समय भी बलवान होले, समय बोलेला सब बोलेला। भगवान राम बैठल वन, माई जानकी के लेके हनुमान जी लंका में गईलन। सगरी सेना छितिर बितिर भइल बे, केहू के हाथ नहीं खे, केहू के मुड़ी नहीं खे, केहू के गोड़ नहीं खे। माई जानकी रोवत आड़ी की बुझाता कि आवे में लेट हो गई। सब लौकता, केहू मरल बा, केहू जियल बा, केहू कोसों दूर चिल्लात बा। बाकी हमार स्वामी मर्यादा पुरुषोत्तम ना ही लौकत हुआ, लगत ह कि हमरे प्रभु के राक्षस मार के खा गई। ए भैया, माई जानकी क्रोध में आग बबूला, गुस्सा में लाल, वही मुल्कासुर के ललकारे लगली, कौन है लंका में, जरा मैं भी तो देखूं कि तू कितना ताकतवर है, कितना बलशाली है, तेरे अंदर कितना बल है। अब माई जानकी जब ललकारा ताड़ी त कौनो मरद के जब मेहरारू ललकारी त तनी सब के घमंड तो हो। अरे वाह वाह, उ सोचो का करी, एके पटा ले, फंसा ले, आकी एकरे ढंग से समझा दे। अब जब माई जानकी ललकारत हई त मुल्का सुरा के सुघराई निहारत ह, टुकुर टुकुर ताकत ह। ओह हई इतना सुघर, अरे वाह, ई मेहरारू हमसे लड़े आ गई, ललकारत बा, हमरे मर्दानगी के चैलेंज करत बा। निहत्था बिना कुछ लिए मुल्कासुर वही रणभूमि में उतर गई, हौसे लगल जोर जोर से। बतावा, सगरी मरद भागत हुआ, हाई मेहरारू लड़े आ गई। माई जानकी ललकारत बारी, जैसे भगवान राम से लड़ल रहला वो सही हमरो से लड़ा। जैसे भगवान राम के तू मार मुआवला, कहला कि कहाँ मुआ बवली, तो भाग गई मैदान छोड़ के। तब तनी सा सांस ले लिया, चला जहाँ वहाँ बचल था वहाँ। माई जानकी कहा तारी की हाँ तो वही गने हमारो से लड़ो, रणभूमि छोड़ दे, जेवन कहबा तवन करब, चल के नौकरानी बन के पानी भरब। मुल्कासुर खुश हो गई, ए रानी नौकरानी पटरानी मत बनो, हमार रानी बनो, यही लंका में रह। माई जानकी शर्त के मंजूर कैली है, शर्त के मुताबिक अगर हरा देबो तो तू हर रानी बने का हम स्वीकार करत है। मुल्कासुर खुश हो गई कि जाए दो, इतना सुगर मेहरारू मिलल है के छोड़ब ना, एके हराई, हरा के अपन मेहरारू बनाई। माई जानकी और मुल्कासुर के बीच में लड़ाई होके लगल। थोड़ी गलाई ना, माई जानकी रणभूमि में लड़त बाड़ी, मुल्कासुर के मार गिरौली है। वरदान तो रहल कि खाली मरद मारी तो ना मुअब, ब्रह्मा जी ना कहले रहल कि मेहररुओ मारी तो बच जइब। माई जानकी लड़त लड़त बुझ गईली कि मानी ना, निकाल के हाथ में खड़क भुजाली और चंडिका रूपी अवतार माई दुर्गा का रूप लेकर के मरली है। वही रणभूमि में मुल्कासुर का गर्दन कट गई। और जब मुल्कासुर का गर्दन कटल, जब मुल्कासुर धरती पर गिरल है, माई याद शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार जानकी अब लगली सबके मारे मुआवे। ई भुला गई कि हम खाली मुल्कासुर के मारे आए, रूप दूसर धारण कैले है। अब जे सामने मिले पकड़ के बार मारे, खच दे गर्दन कट जा। एक ही आवाज लगावे, मुझे रक्त दो, मुझे मुंड माला दो, मुझे रक्त दो, मुझे मुंड माला दो। भागल भागल ब्रह्मा जी गईला भगवान राम की आगे हाथ जो लगल है, प्रभु देखो थे तो सबके मुआ गलिया, जल्दी चल के उनके मनाव। भगवान राम उठ के अलो,
आ वही माई जानकी की आगे हाथ जोड़ के विनती करत हुवन, याचना फरियाद करत हुवन, त्राहि माम देवी, शांत हो जा देवी, शांत हो जा देवी। भाव बा मुल्कासुर का समर बीच मैं कई दिहले संहार, अरे गिर चरण पर लंकावासी करले जय जयकार। तब प्यार के बरसे लागल पनिया हो बूढ़ी कमल विभीषण को निडर राज देकर सीता महारानी राम के साथ सेना समेत चली अवध राजधानी। करके लेके चल दिहली, कहली कि जब बैठा हम वरदान देत हई, अरे वाह, आज के बाद लंका में न कोनो वीर पैदा होई, न कोनो तो के छोई, न विभीषण के कोनो मारी। वाह, वरदान दे करके विभीषण के तिलक लगवली, आजा चैन का रोटी खा। आज तक लंका में केहू वीर पैदा ना भइल हो भैया, अब विभीषण का जीवन चानी चानी हो गई। कहल जाला शक्ति एक रूप अनेक, हर रूप में माई पूजल गईली। कलकत्ता का काली बनके, तब बम्बई का बम्बा देवी बनके, विंध्याचल का विंध्यवासिनी भवानी बनके, तब मैहर पहाड़ पर बसल मैहर वाली बनके। अपने अपने तरीका से लोग आवाहन करेला। 9 दिन का नवरात्र खत्म हुई, माई लक्ष्मी का उस समय आई, पंडाल लगी, लोग पूजिहन छठ माई। पीड़िया माई के भुला गई, अरे पहले गोधन बाबा है तब पीड़िया माई होई, उहे गोधन कुटा के पीड़िया हो जाला। जब लात खा दिया तब पीड़िया माई हो जाए, हो जाई। माई अयोध्या में आईली, लंका का राज जवन बचल बा विभीषण संहारत बा। आखिरी भाव में गुरु बिहारी, गुरु गणेश, गुरु राम लाल गुणकारी, स्वर्ग से चंद्रिका कवि और बच्चन जीवन पुजारी।